नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब एकदम ठीक ठाक होखा भैया, हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया एकदम जबरदस्त जाड़ा स्पेशल मैटर लेके। एकदम ब्रांड मैटर बाटे धोबी गीत। बस एक नया म्यूजिक बनवा के झलकुट्टन गा दे तनी कोरस करवा के, तो गाना जाड़ा में पक्का वायरल होखी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, कैसे कंपोज के लिए बनी। लेकिन मैटर शुरुआत कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या मन पसंद के मैटर नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले देर ना करते हुए हमरा चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करेला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, रंगदारी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, ताए भक्ति भजन, सीजनली कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवा बा, बेहिचक रुआ कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बाटे, ठीक बाटे भैया। तो आज के मुखड़ा देखल जाए कि कैसे गाँव बाटे। एगो रतिया बड़ा भाव में कहतिया कि वाह गजब बानी रउरो। अरे तो निशा का सुते गईनी ताराया कबार में, ताराया कबार में हो, ताराया कबार में। हे राजा सुन ना कि तो निशा का सुते गईनी ताराया कबार में। अरे ताराया कबार में हो, ताराया कबार में। आ नास दिल राजा हो कि नास दिल राजा हो, राजा ही नया जड़ में। अरे नास दिल पिया हो, राजा ही नया जड़ में। नास दिल सैया हो आ भोर फुसलाई के फंसाई ले लो प्यार में, कि भोर फुसलाई के फंसाई ले लो प्यार में। आ नास दिल राजा हो, राजा ही नया जार में। नास दिल सैया हो, राजा ही नया जार में। नास दिल सैया हो। तो भैया ये मुखड़ा लेके हम उपस्थित रहनी हो। उम्मीद करता नहीं मुखड़ा रुआ सबन के अच्छा लागल होगी। अगर हमारा गाँव में कोनो त्रुटि भइल भैया तो क्षमा चाहत नहीं, काहे कि हम राइटर बानी, सिंगर ना। रउआ अगर पसंद बा फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। हमरा चैनल पर भी अगर रुआ के हमेशा जैसन मैटर हुआ चाहत हो ना वैसन वैसन गाना मिली सुने के। आप पर्सनली भी सॉन्ग लिखवाओ के बताए, नया म्यूजिक बनवाओ के बा, बेहिचक रुआ व्हाट्सअप कर सकीले, चाहे कॉल कर सकीले। ठीक बा भैया। अगर ये वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए भैया तो रिक्वेस्ट बाटे कि चैनल के सब्सक्राइब कर ले। रउरा भला खतरा कतनी हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के मिली। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।